कोनो धुन तर्ज गावल जरूरी ना होला, लेकिन ए बाबूजी लेकिन भैया बाबूजी के मानसिकता समझ के कलाकार गावेलन। गीत साफ सुथरा होला तो कलाकार गावेलन। कैसे मास्टर जी? लेकिन बाबूजी गौर करेंगे, बिटिया उस माँ को याद करती है। के अपने गवावल बिटिया के अपने गवावल बिटिया कहतो कि माई तोहार प्यार दुलार तोहार आशीर्वाद हो कि कोनो भी मंच पे जाइला तोहरा आशीर्वाद जरूर आवेला। लेकिन माई बिटिया कहतिया रखी हाथ से जाके माई सरगम के साथ हो रसना पराग रहे स्वर में आवाज